शिवरात्रि है तो 26 की, लेकिन आपां अपने ढंग ते वीरवार पे और संडे पे लिया करां। कलयुगी ब्राह्मण भी एक त्योहार ने दो दिन कर दें, एक मावस ने दो दिन कर दें, तो आपां नहीं कर सकते, वो तो म्हारे ते रद्दी हैं। बाबा न्यू कहे, असली तो थम हो, क्योंकि थम मेरी गोद के बच्चे हो, ब्रह्मा के मुख वंशावली बच्चे हो, और बाकी तो कुख वंशावली हैं। भाई, उनके जाम गया तो वो बामण कुहाओगा, वो तो नकली है। हम असली हां, डायरेक्ट भगवान के बच्चे। लेकिन इस चीज का गर्व भी होवे है कि हम डायरेक्ट भगवान के बच्चे हैं। लेकिन फिर कोई सा माड़ा काम, ओछा काम नहीं होना चाहिए जो म्हारा सेती बाप का नाम बदनाम हो। या मर्यादा भी तो जो टूट फूट होगी थी, या म्हारे तै स्थापन होई। जितने कायदे मर्यादा समाज के थे, जिनके कारण शांति तै चल रहा था, अरे वो छिन्न भिन्न हो गए। के बचा है कोई कायदा मर्यादा? कोई नहीं बचा। ये भगवान आके वो म्हारे द्वारा स्थापन करेगा। तो पहली सीढ़ी यह है कि हम न्यू देखां, म्हारे बाप का नाम बदनाम ना हो, इसी म्हारी चलन ना हो। ठीक है, नाम भी बदनाम हो जाएगा, न्यू कहा आगे पद भी जांदा रहेगा। तो उसके लिए बाबा ने कही है कि भाई, मैं आ गया और कुछ बच्चे तो बेरा पटदे मेरे धोरे आगे। शुरू शुरू के जिन दादियां कहवैं तो घणखरी गई, एक दादी रह ली। तो वह अपने आप पता चलता गया और वो बाबा के पास गए। पहले उनकी माँ गई और फिर वो कन्या थी, बहू थी, लड़कियां थी, युवा थी, वो गई। फिर बाबा ने कहा कि भाई, थारे तै तो मन्ने सिखा दिया, संपन्न बना दिए, थाम तो मजबूत बना दिए, ज्ञान से भरपूर बना दिए, योग की शक्तियां दे दी, इब थामने कोई नहीं रोक सकता, ना किसे के थाम दबाव में रह सकते। इब थाम बाकी जो रह रहे हैं बेचारे, बेचारे भगत माथा रगड़े हैं, किरा के खड्डू खाड़ा करें, कर्मकांड कितने कितने करे हैं, यो भी कर लो, गुड़गांव में धोक मार्या, फलाण कर लो, किरा के करना। उनको मेरा परिचय दो, मेरे ते मिलाओ। यो काम सौंप दिया, क्योंकि मैं हूं बागवान, थाम हो माली। तो पौध्यां की, बगीचे की संभाल और वो तो पोषण तो माली करेंगे ना। तो बाबा हमने किरा के टाइटल दे है, थाम मेरे बगीचे के माली भी थाम हो, थारे द्वारा यू अल्लाह का बगीचा मशहूर है ना, वो मैं लगवाऊं। तो उस खातर सबसे पहला तो जो रह रहे हैं, जिन्हें परिचय नहीं, बेरा ए कोनी, उन्हें बताओ। थारे जिम्मे यो है। याद करना तो सारी मेरी ताकत, पावर थारे तै आ जाएगी। और पावर जितनी आ जाएगी, फिर वो निर्भय हो जाएगा। फिर उसने ये पहले जिनते डरया करता, दब्या करता, वो कुछ नहीं लागी। और नहीं तो एक काम कर ले, घर के जिसते डर लागदा हो, गाल में, घर में, रिश्तेदारी में, उसने पूछ के देख ले, और तू भगवान ते मिला है? पूछण का तो कोई डर कोनी। हाँ तो भरे नहीं सकता कोई, क्योंकि हाँ भरै तो अगला सवाल हो, तो बता किसा है, मन्नै भी मिला, यू सवाल खड़ा होगा नै। तो नाटै, नाटै तो फिर तू डूब गया, उए दिन पूरा कर दे है। इतना बढ़िया बतावै भगवान नै, काम का बतावै, अर तू, तेरे लगन कोनी। अड़ै खावै अर सोवै, तू तो कुंभकर्ण है। फेर उस बळ फंसेगा। तो यू पूछ के तो देखो, जो किमे चौड़े पां करके चालदा दिखे, उसनै पूछ ले। जै फेर आपके स्यामी आ भी जा तो अक वा फेर उड़ै पाए, उस गाल में को कौन जा। हाँ, लड़ाई में फेर जीतते हो, वा लड़ाई तो अच्छी हो है, नहीं तो सारे खेल लड़ाइए हैं। जिनमें मेडल आवे है, वो लड़ाइए हैं। कुश्ती लड़ाई कोनी। ये दूसरे देशां में जीत के ल्यावे हैं मेडल, कितनी खुशी होवे है, वा लड़ाई नहीं है। घूंसे मारण की लड़ाई रही, या तो बहुत बढ़िया लड़ाई और है, बातां की लड़ाई है। तो इसमें तो नाक का मुक्का भी ना लगता। तो बाबा तो कहे, तुम फौज, मेरी आर्मी हो, अननोन वॉरियर्स, योद्धा हो। तो या तो लड़न का चांस और है, बढ़िया और है ये तो। अर जीत पक्की बतावे, जिसमें न्यू बेरा ना भाई जीतेगा का अगला जीतेगा, उसमें तो शक भी हो। सब तै स्याणा है बाबू है, न्यू कहे जीत थारी पक्की है। फिर लड़ना चाहिए कि नहीं? इतने दिन खो दिए बिना लड़ी, आज जान दिए, कर दे काम। बहुत ढील होगी, टाइम इतना खोण की जरूरत थी, सारे घर ने नचा दे। तो बाबा कहे, यो भी युद्ध है। ये दिखाए हैं दूसरे ढाल के, ना तो युद्ध तो यू ही था। राम और रावण का युद्ध और के था? यू ही था। रावण माने विकार, उनके साथ महाभारत युद्ध और के है? घर क्यां का था यू? या लड़ाई ये घर क्यां गैल है। इस तै शर्माण की, डरण की जरूरत कोनी, लड़ना पड़ेगा। अर जीत पक्की, निश्चय बुद्धि विजयंती। अर संशय बुद्धि विनशंती। तो निश्चय बुद्धि है वो सारे आड़ै आगे, अर जिनके निश्चय में शक सै वो घरां बैठे। तो उनका क्या होगा? विनशंती। उनका ऊं भी विनाश होगा। जब उनमें मेर हो थोड़ी बहुत तो उनने क्यूकरे भी राजी, चाहे लड़के, चाहे पूछ के सवाल, उनको बाबा कानी कर लो। समझे? समझ में आई? माया आई समझ में?